भोजपुरी में उठाइए ना उठाइए ना सगरा कमाई में ढुकाइए ना। हेलो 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 के बोलतनी? अरे चीन जा के हमार राजा जी बोलतनी ना तो तब राजा जी बोलतनी कह गिरी लक्ष्मी ए जीरा और गोर छुके हम गोर लागतनी। अरे जाई हो गोड़ पहुँचल बका काई राजा जी का हो बताई कटिया पिटिया के दिन रहे हाँ और रउआ घरे ना आईनी। हम सोचनी कि रउआ घरे रहती सतुआ आ टिकोरा आम की चटनी पीस के ले जाती है राजा जी, लेकिन रउआ ना आईनी। खेत में जाना से कटावल गए। अच्छा ए राजा जी का हो अब दूरे मत रही, रउआ घरे चलाई काहे कि हम घर से परेशान हो गइल बानी। घर में का हो गइल बता का हो गइल बा? रउआ तो दूर रह के हमरा के दुख दे। नंबर मिलावत रहल हलो तई बबुआ कौन दू नंबर 94,414 तई गलती कहले है ना 14 कोनो सब्जेक्ट शब्द ना है गाड़ी है तो कुंवर जी ओकरा के सरियौनी है कि 14 बाउर चीज ना हो। हिंदी के शुद्ध शब्द है, हिंदी के शुद्ध शब्द 14 है ना कुंवर जी, हिंदी के शुद्ध शब्द 14 है ना तो हम तार बहन 14 हम उधर के फुआ 14 आज जब ये गलत होइले ना अरे वह कहनी है ना कि हिंदी के शुद्ध शब्द है तो हम तार बहन 14 बार 14 वाह प्लीज अभी छोटू बाबा ने पेश किए क्या रखले बड़ू पाभ हिलवले बड़ू गाँव कुंवर जी बाड़े हमनी के लाड़ सही सही सही। हमारा भैरव जी के तरफ से 500 रुपए पुरस्कार नारायण जी पद प्रतिष्ठा बना के राखी। सतीश भैया के नाम पर हमारा 500 रुपए पुरस्कार मिलल नारायण जी बना के राखी। जय हो। अब तक कुंवर जी हाल हो कोई नहीं और जौना देश के रोजे के ये हाल होके परजा के का कहल नंबर मिलावत रहल हलो तई बबुआ कौन दू नंबर 94,414 तई गलती कहले है ना 14 कोनो सब्जेक्ट शब्द ना है गाड़ी है तो कुंवर जी ओकरा के सरियौनी है कि 14 बाउर चीज ना हो। हिंदी के शुद्ध शब्द है, हिंदी के शुद्ध शब्द 14 है ना कुंवर जी, हिंदी के शुद्ध शब्द 14 है ना तो हम तार बहन 14 हम उधर के फुआ 14 आज जब ये गलत होइले ना अरे वह कहनी है ना कि हिंदी के शुद्ध शब्द है तो हम तार बहन 14 बार 14
हम करधज के माँ चोदा बार बार चुनो बोलिए भारत माता की वंदे मातरम। अश्लील बोलत रहे लोग अपन हाँ कहता लोग कि लोग गाड़ी गैंग करे के फिर नहीं गाड़ी गैंग के तो चक्कर में आप पड़े हो गए हाँ कि तने मने हम गाड़ी गैंग उसका दी बाद में लोग कहे कि ना लौंगर अजीत हल चल बिगाड़ल हलो ऐसा बात नहीं हाय हो ना उठी कॉल अभी बारे ना सागर भाई कहले कि ये लोग के नारा है बेटी चोदाओ बेटी भगाओ ना बबुआ हमनिए के नारा उठौले रहने जा जाल बिछाओ अपनी माँ चोदा ओकरे भाई ये कि मछली बेचत में बुर देखा के टेढ़ी अच्छा वो तो अपन कला कौशल का है हैप्पी गणतंत्र दिवस वो तो कला कौशल का है कि कुछ और देखा के अपन 100-200 ग्राम कम जोक दो वो कला कौशल में आवेला लेकिन जहाँ पैसा मिलत है वहाँ बकधुंद ना कह जाला गाड़ी गैंग ना हमारा अंजनी सिंह भैया लास्ट बार वीर बहादुर सिंह जी प्रधान जी 500 रुपया पुरस्कार हमारे मिलल प्रधान जी के जय जयकार हो तो जहाँ पैसा मिले वहाँ बकधुंद ना कह जाला वहाँ गीत सुनावल जाला वो सतीश भैया के गांव है हई बाय गो सर्व लौंडा आइल बा नाचे खातिर ई तो सर्व दिमाग खराब कर देलक क्या कहता अब बताई हमरा के कहता कि छोटका लड़का दूध खातिर बेचैन भइल बा आ लंगड़ा जोन लड़का बा दूध रोटी खा के सुत गइल बा कुंवर जी बना देनी हा कहता नहीं कि हमार लौंडा हन ता लोग के रंडी ठीक हिय न हां हमनी के रंडी ठीक बारी स राउरो ई रंडी ना ह ई तो लड़का ह सरवा एकर माई पियो रंडी जौना के लेके आइल बनो कर माई प्योर रंडी ध्यान दे कुंवर जी साथ से कहता नहीं कि पहला भाई हली हाय हीरा लाल अच्छा जे बोलत हई वहां के बोलले बने तो हम बोलबे कर अपने बोल होता ना बुझाइलो ससुर हमरा धर्मवीर चाचा वहां के नाम पर 5000 रुपया पुरस्कार हमरा मिलल बा वाह वाह चाचा के पौ लगे कहने आए तो चैते के लयदारी सर्वे शुरू कैले बानी हां तो दुल्हा सरकार जब बानी न दुल्हा सरकार नहीं हो जाए तब चैते के लयदारी से हम शुरू करता हां जैसे शुरू भइल वैसे ही शुरू है न से दिनेश भैया गलती ना तनिया जेते एगो माला हम दे देती हमरो संतुष्टि मिल जाई हीरो भाई हमारा अंजनी सिंह जी अबीर बहादुर सिंह जी प्रधान जी 500 रुपया पुरस्कार फिर हमारा प्रधान जी के नाम पर आई प्रधान जी के अपना पौला के कहने जय हो हमारा दिनेश भैया बानी कम बदल बड़ा लयदारों के लयदार कम हो गइल बे अब गांव के धरती से हमारा अरुण भैया उपस्थित बानी तने रौरो खड़ा हो जाए हेलो आ यही जो बैठी हो बेटल रौरा उठाओ हेलो रह जा छोड़ दो साफ सुना कुंवर जी के हमारा त्रिभुवन भाई बानी हीरा वैसा आदमी है भाई ना हीरा है हीरा लेकिन आइल बारे तो वही को मन मानत नहीं खेनो आधा से अधिक बात तो ई सिखौले हो लोग कहे कहे वो तो जरिए के बहन छोड़ देले बड़ा
ज्यादा तरह के हमारा पर रेप ना लगी हम सिखा दे मैं अपन लो बुझत रही अब रिटायर हो गेल बने तो चोइत के बनहानी बनहाला जी खड़ा हो जा कि अरे बैठ के से जोरिया से अरे यो बने रहे ला पारा और देशरे बाला कि अरे देवरा ना दानवा से अरे माने ना कहानवा से कि अरे देवरा ना दानवा से अरे हल चलवाई तू खबरी देशरे बोला अब तक कुंवर जी कहता रहे कि जिला परिषद में हम जीतल बनी तो जोरल मत प्रयास करो लो तू लोग जीत के दिखावा ये और बुढ़वा कही हम देखे लेकिन शुरू से रह गई जिला परिषद भइल बने गुमान पहले बने रौरा उम्र के होकब तो हम जिला परिषद होकब कोनो मंत्री के पद पर हम बत्ती लगी गाड़ी बत्ती लगत कोई गाड़ी चले नंबर मिलौले रहल नतिये पोता मिल के सब जना मर्दा बहरी बा देवर घरे बारे तो मांग नंबर ते हूं नंबर मांग मर्दा टीटागढ़ रहता मांग भौजी ए देवर बबुआ का स्मृति कुमारी भौजी देवी जी ऐसे बोला जाए राउर भैया जी के नंबर रखले बनी तहरा पले नहीं खे ए जी हमरा लगे बा पुरान नंबर बा वो बंद बतावता हमार मोबाइलो खराब हो गइल बा तनी अपन मोबाइलो से लगा के देखे तो कितना सुंदर ये घरेलू मेहरारू हो सही कहे मेहरारू कहती है कि मोबाइल खराब हो गइल बा हाउ सरवा बोलत रहला कि एक जना पूछले हाय हाय रहला ये पर चाचा के लइका मोबाइल नहीं खे तो कहता कि एगो छोट मोबाइल रहे गान में रात में भुला गई ए देवर बबुआ का भौजी अपना मोबाइलो से लगा के हमके दी ना ना हमारे फोन वाले लगावो ए बबुआ जी ई तो लॉक बा तमुरियावो तब न खुली तो के महे अंगुरिया आगा से की पाछा से अरे आ गहिले अंगुरियावो न देखब तो हमरो मजा आइए भौजी हाँ खुल गया नंबर बोली लिखो बोली 94 400 ढीठ है 94 400 ठीक है कुंवर जी के बहन चोदी है अजीत है ला मोबाइल हक दिलस जो तो ड्यूटी हो गई फिर हमारा अंजनी सिंह भैया आबिर बहादुर सिंह जी प्रधान जी के नाम से 500 रुपए पुरस्कार आए प्रधान जी के पौला के कहने ना लगल है रिचार्ज खत्म बा दोसर नंबर लगाओ लगाओ तो 97 700 दूरी में
97 से दूरी में हो गए दूरी में। अब 5 गो नंबर कुंवर जी के बहनी के बूढ़ी में लगाओ भोजपुरी में। उठाइए ना उठाइए ना सगरा कमाई में ढुकाइए ना। हेलो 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 के बोलतनी? अरे चीन जा के हमार राजा जी बोलतनी? ना तो तब राजा जी बोलतनी कह गृह लक्ष्मी। ए जीरा और गोर छुके हम गोर लागतनी। अरे जाई हो गोड़ पहुँचल बका काई राजा जी का हो बताई कटिया पिटिया के दिन रहे हाँ और रउआ घरे ना आईली। हम सोचली कि रउआ घरे रहती सतुआ आ टिकोरा आम की चटनी पीस के ले जाती है राजा जी, लेकिन रउआ ना आईली। खेत में जाना से कटावल गए। अच्छा ए राजा जी का हो अब दूरे मत रही, रउआ घरे चलाई काहे कि हम घर से परेशान हो गइल बानी। घर में का हो गइल बता का हो गइल बा? रउआ तो दूर रह के हमरा के दुख देते रहे। हमर बाबूजी ओई में छाका रख लेले। छाका रखल बा छछड़ा। तोर बाबूजी लौंडा रख लेले तई कोनो नया नहीं के भाई। तोर बाबूजी लौंडा ना इनको बाबूजी लौंडा रखल रहे। सही बात छछड़ाई। घर का समाचार कह तने वीडियो कॉल उठाव तो। अरे होय लइका यही बेरा सुत गइल बना स एका पे के। अरे लइकन के दूध ना पेल हुआ का आई तार बाबूजी खेत बनावे खातिर रहल है का कि बटा तनी मीठ बोला अब ट्रेन धरी हो। ए राजा जी का हो रउआ बार-बार उठाओ हम बार-बार मनाई रउआ बार-बार तनी चेंज करत था जन पहले कहत रहलू बोला। ए राजा जी वाह हमरा के घर में छोड़ के और रउआ झड़िया बानी पानी हमरा के घर में छोड़ के और रउआ झड़िया बानी। ए राजा जी भले रउआ करिया बानी बाकी दिल के भीतरिया बानी। तो हम यहाँ मारत कुंवर जी के गौड़िया ई का कहते बुजुर्ग कलाकार के कुछ इज्जत भी देवे के सिखा। बड़ बुजुर्ग भइला। अंजनी सिंह भैया अबीर बहादुर सिंह जी प्रधान जी फिर 500 रुपया पुरस्कार भेजले पलकी कहने कोनो गीत कुंवर जी नीमन गावे के सीखी है अनिकेत तू चुप रहे हेने घूमी नया लय गई कोनो नीमन गीत गाई। 4 बरी से गीत सुनता नहीं राजा जी हाँ अंगुरी बुर बुर के टीका ई कौन गीत गावता हाथ तोड़ी जाए बड़ बुजुर्ग। मेहरारू कहतिया के बोलम कितना प्यार तू करेला पिया रउआ नाम नहीं खे बता करुआ वजह से चलत तो हम जाए कोई जैसे पैसा आइला। अंजनी सिंह भैया हमके प्रधान जी वीर बहादुर सिंह जी 500 रुपया पुरस्कार भेजले बनी नारायण जी पद प्रतिष्ठा बना के फिर हमारा अंजनी भैया वीर बहादुर सिंह प्रधान जी फिर 500 रुपया पुरस्कार भेजले बने प्रधान जी के पाव लगे कहने कितना प्यार तू करेला पिया इतना
चाचा हजारों हजार रुपए पुरस्कार भेजौनी चाचा के पौलगी करो। फिर हम रंजनी सिंह भैया अबीर बहादुर सिंह जी प्रधान जी हजारों रुपए पुरस्कार भेजौनी दोनों आदमी के पौलगी कहने हपुर बक बनवले पारो हम हपुर बक बनवले पारो हम बघाव के धरती से हमरा अरुण भैया हजारों रुपए पुरस्कार देनी भैया के पौलगी करब। मास्टर साहब ऊपर आ जाए कहला ह ना समाचारवा ना बतौला पूर्वा में झुराइल बा पूर्वक बनौले बारो हमके हो बहरा में मजा ले लो तुम हो बहरा में मजा ले लो तुम फिर हमरा जनी भैया 500 रुपए पुरस्कार दे गनी भैया का स्वागत करो। छोरी हम कहिए जा हमरो मरे जा कुका बोइला ए राजा चैत में चिढ़ा गइला राजा चैत में चिढ़ा गइला धर्मवीर चाचा के नाम पर हमरा सतीश भैया 5000 के गड्डी के तोड़ दिहने। तब तक फिर हमरा अंजनी भैया अबीर बहादुर सिंह जी प्रधान जी हजारों हजार रुपए पुरस्कार दे गए। नारायण जी सही पद प्रतिष्ठा बना के रखे वाह एगो माला बैठले ले ले बड़ भाई हमरा सतीश भैया नारायण जी बना के रख और बाबा हम मन करे दीही तोहर के हम मन करे दीही तोहर के मन करे दीही तोहर के गाड़ी अंजनी भैया बराबर क के जाए के होय। मान ली 1 नंबर पर कुंवर जी बानी 2 नंबर पर हम बानी 3 नंबर पर जो अभियंता भैया बारे तो बराबर क के जाए के बा। हां धर्मवीर चाचा बैठले बानी रउआ लोग बैठले बानी सतीश भैया बैठले बानी तो तीनों कलाकार के बराबर क के जाए के। हां गलती ना जी दिन काटल भइल काटे भार काटल भइल बाटे भार सोनू समती मर दिल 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 दुखा गइला राजा चैत में चिढ़ा गइला रिम जी तो चैत